आदिवासी के राजा ओ शिक्षा और वो लिखनी कखनो हमने के नहीं मिटी। तो मैं हमारे बहुत खुशी हूँ, मैं बहुत खुशी आছো दादाक আমি সভাপতি হিচাপে পাই অসমৰ এক ঐতিহাসিক মহাসভা হ'ব এইটো, য'ত নেকি আমি সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা বিভিন্ন সময়ত অলপ আগতে আমাৰ দাদাই কৈ গৈছিল ভাষণত যে আমি এক সিদ্ধান্ত এনেকুৱা ল'ব লাগে, এনেকুৱা কাৰ্যসূচী ল'ব লাগে যে অসমত এইটো লৈ আখৰে আখৰে আমি পালন কৰিবৰ কাৰণে আমি পদক্ষেপ ল'ম। আৰু আমি প্ৰত্যেক বছৰে মহাসভা কৰোঁ। আজি আমাৰ 2012 দিনা মহাসভা কৰিছিলোঁ আমাৰ 2020 ভিজন 2020, তাৰপিছত আমাৰ ভিজন 30। তো আজি আমি ভিজন 2020 কৰাৰ পিছতো মাত্ৰ দুটাহে ACS officer পাইছোঁ। এটা SP বনাব পৰা নাই, এটা ভাল আমি DC বনাব পৰা নাই আজাৰ পৰা। तो आज मैं अनुभव कर रहा हूँ इस चीज के, और हमने के मान जे गम के मन रहा है, हमने के जस्टिन लकड़ा, जोसेफ मिंज, हमने के राफेल गुजर, जितना भी आशा के नेता मन रहा है वो मन एक सपना दिख रहा है जे हमारा आदिवासी मन doctor, engineer, ACS officer, IAS officer, SP, DC या तो कमिश्नर फेंक लगी कह के। और वो मन के बहुत हमारे माঝে से शहीद हुई गया है, वो मन की भी हमने याद करा थी। आज बहुत हाँ तो हमने के जे विजन 2020 जे सपना दिख रही 2012 में, आज बहुत हमने के टीचर होला है, बहुत हमने के आर्मी ऑफिसर होला है, बहुत नर्स होला है, बहुत हमने के डॉक्टर इंजीनियर मन होला है। से करला जोरदार से ताली मारा, कारण हमारे माঝে भी आशा के vice president teacher है कि जाए हमारे একটা ভিজন रहे, हमारे একটা सपना रहे। हमने अगर सपना नहीं देखा बोले हमने कोनो कार्य नहीं पारा। 2007 तक, 2070 या तो 50 तक इंडिया ऊपरे में उड़े के बुलेट बना, यहाँ से उड़ के जाकर के ट्रैफिक जाम में नहीं फंसा। हमारा आदिवासी मन अपना नाम खुद चला, हमारा आदिवासी मन आदिवासी है कि नाले अपने के जांच करा थी। आज असम के मुख्यमंत्री कह के जा रहे हैं यहाँ जे 90% बाकी, 10% बाकी है, 90% काम हो जाए। ओहे तो जे कामेखा प्रसाद तासा गम के कहला हमने क्या बोले वैशिष्ट नाকি। आज मैं ओके काहे खोजना সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থাকে যে দাবি हमने के जे उरा मुंडा संताल खड़िया हो बिल ताती এরকম সার্টিফিকেট देवा है, वो सर्टिफिकेट के भी बीजेपी सरकार आवे के पीछे T tribe and labour के खिलाफ ऑनलाइन में आज उखो आंदोलन करे लगा थे। आज आसाम सरकार के के कहबो মই हिया से हबर करबो जे সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা मुंडा हेके उड़िया हेके ताती हेके पिल्ली हेके हो हेके भील हेके नायक हेके तो जब कोनो बनाओ हमने उरा मुंडा संताले रहा रात की नहीं, रात की नहीं हमने T tribe labour बना हमने कोनो दिन नहीं बना। कारण हमने के जाति के ध्वंस करे के जे षड्यंत्र आज दादा तालिका के कह दिला आसाम के खिलौजिया के जगह आज धुबरी से लेके हुदिया तक देखबे हमने के चारों कोना में आदिवासी मन भरा रहा है, छोटा छोटा हमने के काउंसिल मन है, से बृहत हमने के 80 लाख व 1 करोड़ आदिवासी मन गोटा आसाम में छपरा रही। आज मोरान मटक कोचराज बंशी हमने के जे मन है से भाई मन के हमने धन्यवाद दूर मन के काउंसिल दवाते नमाज की बात दवाते, लेकिन ओहे संगे भी आसाम सरकार के आह्वान करेला जे हमार आदिवासी के जे अधिकार है जे मौलिक अधिकार है उनके तो देवे लगे हमने के भी। आज प्रतिदिन चिल्ला चिल्ला के हमने के माঝে से नाइके गेला उकाई के चाहे जे हमने के माঝे ST देबा, हमने के कास्ट सर्टिफिकेट देबा, हमने के माटी के पट्टा देबा, ताले किसे हमार माঝে आबा। वो आंदोलन के हमने जोड़ कर के हमने प्रोसेसटा लेगे लगे। आज हमने शिक्षा के आंदोलन जे शिक्षा के आंदोलन को उठा है, हमने शिक्षा के जरिए है आसाम के जितना भी बुद्धिजीवी मन हमने के एक्सेप्ट कर पाए, हमने के जे आगे के बुद्धिजीवी मन रहा है। आज मार्गरेट आंदोलन हमने के आगे आगे आ रही हमने के सिंहपुर राजा बिसा राजा कहला जे हमने जे चाय बगान के परिचय करे के समय चाय पता चाय चाय का किछु लगे के ब्रिटिश के जखन परिचय देला। तो एहलाई जे हमने जनजातिकरण दाबी मांगाते हमने के केहू काहे खोजता है तो वैशिष्ट्य रखे। लेकिन देख आज भी होय आदिवासी लाजम दिया है ओहे काला है ओहे तो दुई एक जान बोका हो गया है आगे नहीं, कारण ये आसाम के वातावरण ऐसे ना है। आज जे मन हमर बीसी बोका है से मन के एसटी दी के राखे और हमने के वैशिष्ट्य खोजता। आज हमने के कखनो नहीं माना और एक तीव्र भाषा से घुरियोना देती। ये आदिवासी महासभा एक ऐतिहासिक महासभा होने लगे जहां की ना कि आदिवासी के उरा मुंडा संताल खड़िया हो भील जितना भी जातियां हैं हमने कैसा नहीं कैसा खाए कैसा पीते हमने घूमी खाए कि नहीं हमने खकड़ा मुसामन खाए कि नहीं। अंजलि दई वाले अपने ओपनली कहेला हमने खकड़ा खावा जाए मूसा खावा जाए एरकट खावा जाए तो हमने सब कुछ खाया घूड़ा खावा जाए। तो ये हमने के जे झारखंड में साग पतरा से हमने के राधा बाटा करेना वो चीज सब विशिष्ट हमारे है। और जे योहे मन में पूछे ना हमने दिल्ली और जे में जाके पूछे आदिवासी मन हड़िया पियर के नहीं हाड़ मिट्टी के मुरिया सिला के लाने हमार अब तक पूछे सब के डायरेक्ट आशा लकड़ा के करिया रे। आज आदिवासी मन के जे इतिहास ओके दबाए के जे षड्यंत्र आसाम सरकार ओके कखनो हमनी चुप नहीं रहा। और मोरे।